बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सोम्याच्या भडव्यांवर एकच बिहाडली आणि आणि ती पवित्र पवित्र आत्म्यावर आत्म्यावर भयंकर बेसली. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सव्यासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवान मरिये देवाच्या माये आम्हा बापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मृत्यूच्या वेळी आमेन. आपले सोम्याचे साखर तुझ्या सत्याप्रमाणे म्हणजे म्हणजे त्यांचा नमान मरिये कृपेन भरले समुद्र सव्यासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिया देवाच्या माये आम्हा खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. आणि देवाचा पूत मुनी सलो आणि आमच्यामध्ये जियेलो. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सव्यासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिया देवाच्या माये आम्हा खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. भाग्यवंती देवाचे माई आम्हापासून विनंती कर. ख्रिस्ताच्या पावस आमच्या खातीर माग्या येसुम्या वडव्यान बरी खबर दिल्यावरवी तान मनुष्य कोण घेतले आम्ही सण झाले त्याच्या कष्ट आणि कुणाच्या आम्ही पावशेन तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने होत त्यास ख्रिस्त आमच्या सुम्या मरी फात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या त्यावेळेला भडव्या मुझ्या रक्तातम्या सगळ्याच्या दये मका दिला तुझे तबेन तुझे मोठी सोडाय दुखाराय संभाळ आणि सलय आमेन. ससना सुविशेव दी तंका आणि निरंतर प्रकाश संचय संसंदी समाधान आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राजम खय तुझी कुशी जशी सरगार जाता तशीच या संसारान जा. नमान मरिये कृपेन भरले सौम्य तुझ्या सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिया देवाच्या माये आम्हा खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. नमान मरिये कृपेन भरले सौम्य तुझ्या सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिया देवाच्या माये आम्हा खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. नमान मरिये कृपेन भरले सौम्य तुझ्या सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिया देवाच्या माये आम्हा खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या सर्वदा आमेन. आम्ही सगळे आमच्या माईकान म्यूट करूया. सगळे आमच्या माईकान म्यूट करूया. कोणाक जाता कोण तुम्ही घराने आसात कोणाक जाता माईकान म्यूट करूया. आणि दोळे आमच्या तांप्या दोन्ही हात आमचे त्या सम्या मुखार उक्ते दवरया. या मंगळाच्या दिसा त्या सोम्याच्या हजारपणात आम्ही आयल्या. सोमी या घडी आमच्या मध्ये असा आमच्या मध्ये तो जेजू असा ताजे हजारपण अनुभव कर मी सगळी घट्ट तळ्यान स्तुती करूया. हालेलुया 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 रिया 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 हालेलुया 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 भाऊ मंगळा सुम्या जेजू जे भाऊ पवित्र अमल ग्रगत आज या मंगळाच्या दिवसा तुझ्या भुरग्यांचेर तू देवई सुम्या जेजू या मागण्याच्या जमत जेजू देवई सुम्या जेजू दैविक सकत या मागण्याच्या सलान तू वळे सुम्या जेजू
दैवी कृपा हर एकला अनुभव जायच्या भाऊ का समय जेसु हालेलुया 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 जेसुचे भाऊ पवित्र अमलडकत याकडच्या याचेर याकडच्या घराचेर तुझे तोंड शिवराय समय जेसु हालेलुया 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 रिया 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 जेसु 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 हालेलुया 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 रिया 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 राईट पायाच्या दोंपराच्या सखैल कोणाक दुखाचा जेसू याकडे स्पर्श करण्याचा स्तुती कर क्लेम कर हालेलुया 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 रिया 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 हालेलुया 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 रिया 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 जेसू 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 स्तुति करिया कंटिन्यू स्तुति करिया कंटिन्यू स्तुति करिया माइक अनम्यूट कर स्तुति करिया माइक अनम्यूट कर स्तुति करिया जेसूचे सकत वाळा नेते असे या घडीये जेसूचे सकत वाळा नेते असे या घडीये या लेने सहरी एक किल्यान जेसू याकडे पळीते असा आपटते असा कोणाक बुजाकडे तावन राईट साइडीक बुजाकडे तावन पाटल्या साइडीन दुख असा जेसू स्पर्श करण्याचा या घडी धर्म धरल्या परिसर जमतो जेसू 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 सोकास जेसूचे नाव पया सोकास जेसूचे नाव पया जेसूचे नाव पया जेसू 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 पळा थंयसर ल्हानशे भुरगे स्तुती करता ताच्या भाशेन ते सम्याची स्तुती करता आमी वडान कितल्या सक्ती स्तुती करूंक जाय घट्ट तळ्या स्तुती करया ते भुरगे स्तुती करतना सांगत म्हणून हर एक दिस या मागणे नजर सते आम्ही वडा घट्ट तळ्या स्तुती करया या शहराला बरा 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 त्या भुरग्याक कितले अर्थ जायना ते इंग्लिश मात्र अर्थ जाता त्या भुरग्याक जाल्यार देव त्या भुरग्याच्या तोंडान तावन ताची स्तुती करयता हालेलुया हालेलुया रिया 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 शिराला बरा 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 दिबरा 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 डी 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 जेसू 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 हालेलुया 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 जेसू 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 हालेलुया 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 जेसू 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 हालेलुया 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 जेसू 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 हालेलुया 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 जेसू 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 Psalm 118 verse 5 Psalm 118 verse 5 कीर्तन 118 मुझ्या आकांतान हांवें सर्वेस पुरा उलो मारलो ताणे मुझी विनवणी ऐकली आणि म्हाका निवारलो मुझ्या आकांतान हांवें सर्वेस पुरा उलो मारलो मुझ्या आकांतान हांवें सर्वेस पुरा उलो मारलो लेफ्ट हाताच्या एका बोटांत कठीण पडापड आसता कोणाकी जेसू याकडे तुका स्पर्श करनासा आकांतांत हांवें सर्वेस पुरा उलो मारलो ताणे म्हजी विनवणी ऐकली आणि म्हाका निवारलो तो आमची विनवणी ऐकता हर एका दिसा सकाळी ताच्या हजरपणांत येऊन आम्ही विनवणी करची हर एक सांजेर 7:30 तावन 8:30 वरां म्हणसर आम्ही विनवणी करची जेसू ऐकता
आमकां हर एकल्याक जेजू आयकता. आयकना जावंक तो मनीस न्हय, तो देव जावन आसा. देवाचें उतर म्हणटा ताका म्हाका कान आसात, देवाक कान आसात आयकोंक, ताका दोळे आसात पळोवंक. आज या मंगळारा तूं खंयच्या सिच्युएशनांत आसाय, जेजू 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 त्या जेजू कळीत आसा. ते जेजू कळीत आसा. एक घडीभर आमचे दोळे आमी दंपया, दोनी हात आमच्या काळजाचेर दवरया. हरी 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 आज आमच्या आकांतांत आमी कोणाचो आधार सोदता? आमच्या आकांतांत पयले ऍक्शन आमी कितें घेता? तातूंत आमचो भावार टेलिफोन आसा. आमी कश्टान संपटतना पयले कोणाक उलो मारता? कोणाक फोन करता? जेरेमिया 33:3 म्हाका उलो मार आनी हांव तुका जाप दिता. म्हाका उलो मार आनी हांव तुका जाप दिता. हांव तुका जाप दिता. ताका उलो मारतल्या हर एकल्यांक तो आयकता. तो आयकता. तो कोणाय किसोन घालना. कोणाय किसोन घालना. साम 50:15 आकांताच्या दिसा म्हाका उलो मार, तेन्ना हांव तुका निवारतलो आनी तुका मान दितलो. आकांताच्या दिसा ताका हाका उलो मारनाका, म्हाका उलो मार. तुज्या समस्येंतावन सुटका दितल्या. का उलो मार. साम 91:15 तो म्हाका उलो मारतना हांव ताका जाप दिता. आकांतांत हांव ताचे लागीं आसा. आमच्या आकांता वेळार सगळो संवसारच आमकां सोडून वचूं दी. आमच्या आकांता वेळार आमचे क्लोज फ्रेंड्स हाजे केदाळय मुक्त जालेंच ना. हाजे समस्या केदाळय परिहार जालेंच ना. हाजे कडेन केदाळा पळयल्यारय पयशे नात. केदाळा पळयल्यारय पयशे विचारता. मनशांनी उलोवपाचें उतरां. जेजू म्हणटा तुज्या आकांतांत हांव तुजे लागीं आसा. तुज्या आकांतांत हांव तुजे लागीं आसा. बाये, आज जेजू तुज्या आकांतांत तुज्या लागीं आसा. तुज्या लागीं आसा. तुजे तावन पयस ना. तुजे तावन पयस ना. तुका निवारूंक तो तुजे लागीं आसा. आस्पात येताय गे. आस्पात येताय गे. आज तू कितल्या रिणार आसाय, जेजू कळीत आसा. जेजू कळीत आसा. तू सस्पते आसाय, सस्पते आसाय, सस्पते आसाय. आस्पात येतना. भियेनाका. आज तुज्या आकांतांत तुजो जेजू तुजे बोगलेन आसा. तुजे बोगलेन आसा. त्या जेजूक तू उलो मारतना तो तुका आयकता. तो तुका आयकता. आनी तो तुका सुटका लाभयता. तो तुका सुटका लाभयता.
आज तुझे अखांत त्या सोम्यामुखार उलो मार, सोम्यामुखार उलो मार. तो सोमी तुका आजच जाप दिता, आजच जाप दिता. जेजू लागीं आयिल्ल्या कोणायकी जेजून सांगवना आज हांव बिजी आसा, तूं फाल्यां ये म्हणून सांगवना. जेजू लागीं आयिल्ल्या कोणाकी जेजून सांगवना आज म्हाका फलाण्या जाग्याक वचून कसा, फलाण्या मनशाक मेळोंक कसा, आज म्हज्यान जायना, तूं अपॉइंटमेंट काडून घेवन ये म्हणोना जेजून. जेजू लागीं तुझे अपॉइंटमेंट सदांच उक्ते आसा, उक्ते आसा. केदार लाय तूं उलो मार, तो तुका जाप दिता, तो तुका जाप दिता, तो तुका जाप दिता. ह्या पयल्या कणान आज जाप दितल्या त्या सोम्या लागीं आमी मागया. आज आमी आशीर्वादान जोडून घेवचे बसत. ह्या पयल्या कणान आमी हें उतर 3 फावटी रिपीट करतना आज मागया. आज कितलीं जाणां आज आकांतान भरून आसात, आकांतांत आसात. रीण फारीक जातेच ना, काम मेळटेच ना, रीण वाडते येते आसा, इंटरेस्ट वाडते येते आसा. आज कितें करचें म्हणलें वाट दिसतेत ना. आज कोणा लागीं वचचें म्हणलें तुका कळटेत ना. साम 121:2 ताचे तावनूच तुका आदार येता, ताचे तावनूच तुका आदार येता. तूं भियेनाका, धैर्यान राव. उतर सांगता म्हणून 3 फावटी घट्टपणान रिपीट करया. डिटरॉनॉमी 28:3-6 आशीर्वादी जातलोय तूं शहरान, आशीर्वादी जातलोय तूं गावान, आशीर्वादी जातले तुझे कुडीचे फळ, तुझ्या शेतांतले पीक, तुझ्या गर्भापासराची वस्त्र, तुझ्या हिणाची बकरा पिला. आशीर्वादी जातले तुझे दाले आणि तुझे पीठ मळपाचे आयदान. आशीर्वादी तूं भितर सरतना, आशीर्वादी तूं भायर सरतना. डिटरॉनॉमी 38:3-6 आशीर्वादी जातलोय तूं शहरान, आशीर्वादी जातलोय तूं गावान, आशीर्वादी जातले तुझे कुडीचे फळ, तुझ्या शेतांतले पीक, तुझ्या गर्भापासराची वस्त्र, तुझ्या हिणाची बकऱ्या पिला. आशीर्वादी जातले तुझे दाले आणि तुझे पीठ मळपाचे आयदान. आशीर्वादी तूं भितर सरतना, आशीर्वादी तूं भायर सरतना. डिटरॉनॉमी 28:3-6 आशीर्वादी जातलोय तूं शहरान, आशीर्वादी जातलोय तूं गावान, आशीर्वादी जातले तुझे पीक, तुझ्या शेतांतले पीक, तुझ्या गर्भापासराची वस्त्र, तुझ्या हिणाची बकऱ्या पिला. आशीर्वादी जातले तुझे पीठ मळपाचे आयदान. आशीर्वादी तूं भितर सरतना, आशीर्वादी तूं भायर सरतना. मान मरिये खुरपेन भरले सुमे तुझ्या सुवाळ्याचा स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. आमचे कुटुंब सोम्याच्या हातान समर्पण दिन परतून मागया. आमच्या कुटुंबातली हर एकल्यानी सोम्याची आशीर्वादा अनुभव करूंक जाय. आज जाऊन पुरो आम्ही सलवटाने असाव, त्या देखून आम्ही मागणे करताना आज जाऊन पुरो आमच्या कुटुंबातले कोणी सांगता जाऊन तू कितले मागणे करताय, तुझे मागणे देव ऐकना. काले मागणे करून फायदो म्हणून देव तुका साक्षीदार जाऊन उभा राहूंक शकता. पाती येवंक जाय, पाती येवंक जाय. निराश जायनासतना मागोंक जाय. जशे जेजून त्या की एक विधव स्त्री हर एका दिसा त्या वकिला घरा त्या घरा बागदार दिसा मागे न्याय करणे. आज
आमका न्याय कर देवसो आमचो न्याय करत जेजो तो नितीदार जावन आसा, तो विश्वासी जावन आसा, तो दयाळ जावन आसा, तो कृपाळ जावन आसा. आज त्या सौम्या लागी आम्ही मागताना तो आमका इन्कार करना. त्या देखून गट्ट तळ्यान परत एक पटी आम्ही मागया. परत एक पटी आम्ही मागया. आज देवा आमचे कुटुंब आशीर्वाद जाऊन दे. जे किते आमच्या कुटुंबांत निराशेचे वातावरण आसा, जे किते आमचो भावार्थ धडाळयता, जे किते आमच्या कुटुंबात अस्खत काय आसा, जे किते आमच्या कुटुंबात पिडा आज रास करन आसा, जे किते आमच्या कुटुंबात कन्फ्युजन रास करन आसा, आज ते जेजू तुझ्या आशीर्वादावरवी सगळ्यांना पैस जाऊन दे म्हणून सांगता. म्हणून हे उत्तर 3 पटी गट्ट तळा रिपीट कर. या डिटरॉनॉमी 28:3-6 आशीर्वादी जातो लय तू शहरान, आशीर्वादी जातो लय तू गावात, आशीर्वादी जातले तुझे शेतांतले पीक, तुझ्या हिंडाची बकऱ्या पिला, आशीर्वादित जातले तुझे दाले, आणि तुझे पीठ पाचे आयदान, आशीर्वादित तू भितर सरताना, आशीर्वादित तू भायर सरताना. डिटरॉनॉमी 28:6 आशीर्वादी जातो लय तू शहरान, आशीर्वादी जातो लय तू गावात, आशीर्वादी जातले तुझे कुडीचे फळ, तुझ्या शेतांतले तुझ्या गर्भापासून वस्त्रा, तुझ्या हिंडाची बकऱ्या पिला, आशीर्वादित जातले तुझे दाले, आणि तुझे पीठ मळपाचे आयदान, आशीर्वादित तू भितर सरताना. डिटरॉनॉमी 28:6 आशीर्वादी जातो लय तू शहरान, आशीर्वादी जातो लय तू गावात, आशीर्वादी जातले तुझे कुडीचे फळ, तुझ्या शेतांतले पीक, तुझ्या वस्त्राची वस्त्रा, तुझ्या हिंडाची बकऱ्या पिला, आशीर्वादित जातले तुझे दाले, आणि तुझे पीठ मळपाचे आयदान, आशीर्वादित तू भितर सरताना, आशीर्वादित तू भायर सरताना. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सुभाय आसा, स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. बगैर मरिये देवाचे माय, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. या तिसऱ्या कणान आज मागया विशेषान आमची भुरगी कुडीचे फळ भुरगी आज ताणी आशीर्वादी जावच्या पासत मागया. कंच्या भोईंचेर ती पांय दवरतात, ती आशीर्वादी जावन दे, ती आशीर्वादी जावन दे. ताणी पांय दवरली भोई आशीर्वादी जावन दे. कितली भुरगी विंगड जाग्याक वचून आज स्टक जाल्यान, PR मेळतात ना, काम मेळतात ना, वाईट संगतपणान संपन्न आसात, या वाईट रिलेशनशिप आसात, भायर येवंक जातात ना, वाईट एडिक्शनान संपडल्यान भायर येवंक जातात ना, कन्फ्युजन आसून डिप्रेशन आसात, आज भायर येवंक जातात ना. एक घडी भर आमच्या भुरग्याक आमच्या दोळ्या मुखार हाडया. ते भुरगे खंय आसले, या घडये तुमच्या मागण्याच्या कव्हरिंगान ती आसात. भुरगे विश्वास करा, ते भुरगे खंय आसात जावंक पुरो. तुम्ही या घडये तांचे पासून मागताना तांकां या घडये जेजू आपडता, या घडये जेजू तांकां सुटका दिता, या घडये देवाचे उतर तांकां स्पर्श करता. तुमची भुरगीं शिकपाक अस्कस जावंक कसो जावंक पुरो, कितली भुरगीं तुमची आसा जावंक पुरो, मेंटल प्रॉब्लेम आसा जावंक पुरो, डिप्रेशन आसा, आज विशेषरान आज मागया. हे उतर क्लेम करतना तुमची भुरगीं कसले सिच्युएशन आसुनी, कसले स्टेटसार ती आसुनी, आज जेजू तांकां आपडता, आज जेजू तांकां पाठी हाडटा, आज जेजू तांचें काळीज मोवाळयता.
आज तुम्ही ते अनुभव करतलात. क्लेम करा जेजूच्या नावात सांगता म्हणून विशेष रान येऊ तर क्लेम करताना सांगता म्हणून येऊ तर 3 पटी क्लेम करूया. Deuteronomy 28:3-6 शिवदे जातलोय तो शहरान शिवदे जातलोय तो गावात शिवदे जातले तुझे कुडीचे फळ शेतांतले पीक तुझ्या गर्भपसराचे वस्त्र तुझ्या हिडाची बोकड्या पिला शिवदे जातले तुझे दाले माळपाचे आयुधान आशीर्वादित सरताना आशीर्वादित तू बाहेर सरताना Deuteronomy 28:3-6 आशीर्वादित जातलोय तो शहरान आशीर्वादित जातलोय तो गावात जातले तुझे तुझ्या शेतांतले पीक तुझ्या गर्भपसराचे वस्त्र आशीर्वादित जातले तुझे दाले आणि ते पीठ माळपाचे आयुधान आशीर्वादित भितर सरताना Deuteronomy 28:3-6 आशीर्वादित जातलोय तो शहरान आशीर्वादित जातलोय तो गावात आशीर्वादित जातले तुझे कुडीचे फळ तुझ्या शेतांतले पीक तुझ्या गर्भपसराचे वस्त्र बकऱ्या पिला आशीर्वादित जातले तुझे दाले आणि तुझे पीठ माळपाचे आयुधान आशीर्वादित भितर सरताना आशीर्वादित भाई सरताना नमान मुरिये कुरपेन भरले स्वामी तुझे सवय असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू आज या सौत्या कणान माग्या आज आमच्या शेतांतले पीक आमच्या गर्भपसराची वस्त्रा आमच्या हिडाची बकऱ्या पिला किती आमचे प्रॉपर्टी आम्ही असो जागो आम्ही गळले ते पैसे आमचे बँक बॅलन्स आज आमचे काम दिसपडतो ग्रास आज त्या दिसपडते ग्रासचे सोम्यान आशीर्वादा घालूंक जाय जय देवाचे उतर म्हणता जेजून जेदना 5,000 लोकांक वाढले थंयसर आसले केवळ 5 उंडे आणि 2 मसल्यो 5 उंडे आणि 2 मसल्यांनी अनइमॅजिनेबल मनुष्य तावन चिंतूक जायना तसले 5 उंडे 2 मसल्यो 5,000 लोकांक आज तुका जावंक पुरो 100 दिनारस तुझो सांभाळ आज त्या 100 दिनाराचेर सम्यान आशीर्वाद घाल्यार ते सगळे तुझ्या घराच्या खर्चाक पुरो तितले आशीर्वाद सम्याचे त्या विधवे लागी आसले इल्लेशे पीठ अकरेचे बकरी करून इल्लेशे तेल ताच्या उपरांत मरता म्हणून आसले त्या इल्ल्याशा पिठान इल्ल्याशा तेलान सगळे गावाक ताणी पोसले तर तो देव आमचो कितलो सत्य म्हणून आज तो देव आमकां ऐकता नेगी ताणे आमचे खातीर आपले रगत वरयला नेगी ताणे आमचे खातीर कांट्याचो मुकुळ संसून घेतला नेगी ताणे आमचे खातीर जरबदाचे मार खेल्यात नेगी ताणे आमचे खातीर खांड ते खिळे ताच्या हाताचे ताणे घेतल्यात नेगी ताणे आमचे खातीर आपले रगत वरयला नेगी तर तो स्वामी आमचे खातीर खर्च नांगी आमचे खातीर अजाप खर्च नांगी आज सोम्याच्या हातान समर्पण देऊया दोन्ही हात वयर उबार मागया आज सोम्या ये हात आम्ही गळचे आज या हातांचे तुझो आशीर्वाद घाल सगळो महिनो आम्ही गळटा सोम्या आणि महिन्याच्या आखरेक गळलो समाज खंय वता कळीत ना सोम्या विंगड कसा वता सोम्या महिन्याच्या अखेर जाताना
खर्च ते ये बिल आमच्या डोळ्या मुखार येतात समया ते पे करताना सगळे आमचे बोल्स खाली जातात. आज कितलेशे जणांचे बोल्स वट्टे जातात. काल्ले पैसे केण्यातला येतात कळतात ना. मग या आज आमच्या बँक बॅलन्सचे, आमच्या कामाचे, आमच्या सांभाळाचे आशीर्वादा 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 आज जडच्या बसत सांगता म्हणून येऊ तर 3 पटी घट्ट ताना रिपीट करूया. डिटरॉनॉमी 28:3-6 आशीर्वादी जातलोय तू शहरात, आशीर्वादी जातलोय तू गावात, आशीर्वादी जातले तुझे कुटीचे तुझ्या गर्भापासूनची वासा त्या हिडाची बकऱ्या पिला, आशीर्वादी जातले तुझे दाले तुझे पीठ मळपाचे आयदान, आशीर्वादित बितर सरता, आशीर्वादित बाहेर सरता. डिटरॉनॉमी 28:3-6 आशीर्वादी जातलोय आशीर्वादी जातलोय आशीर्वादी जातले तुझे मुखे फळ शतांतले पीक गर्भापासूनची वासरा तुझ्या हिडाची बकऱ्या पिला, आशीर्वादी जातले तुझे दाले तुझे पीठ मळपाचे आयदान, आशीर्वादित बितर सरता बाहेर सरता. डिटरॉनॉमी 28:3-6 आशीर्वादी जातलोय तू शहरात, आशीर्वादी जातलोय तू गावात, आशीर्वादी जातले तुझे शतांतले पीक तुझ्या गर्भापासूनची वासरा हिडाची बकऱ्या पिला, आशीर्वादी जातले तुझे पीठ मळपाचे आयदान, आशीर्वादित तू बितर सरता आशीर्वादित बाहेर सरता. नमान मरिये कृपेन भरले सुमित्रिय सुवेंसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. भगवान मरिये देवाची या क्रेच्या खणांचं इतल्या जणांच्या लागे मागोंग सांगला त्यांना रियत या सुमेत समर्पण देऊया. आता त्याला सगळी आम्ही दिंबियर पडया दोन्ही हातांच्या वैर पर्या दोळे आमच्या दांबिया मग या कितल्या जण आमच्या लागे मागोंग सांगला. सुझन रॉड्रिगस विशेष रन त्याच्या लोअर बॅक पेन दुख असा आणि एक्सरे रिपोर्ट ते राखून असा सगळं रिपोर्ट नॉर्मल येऊंदी. जेजूच्या नावात तुझ्या पाठीच्या कणात जेजूचे भू पवित्र अमल रगत वाढून येऊंदी. जेजूचे दैविक स्पर्श आजच्या दिवसात अनुभव करू दे. लिली फुर्टाडो, रेचल, रॉकी, लिझा, प्रेसिल्ला डिसोजा, मायकेल, सिल फर्नांडिस, सुरेश विशेषरान त्याचे खंयचे इस्रायलचे विजाचे ऍप्लिकेशन, मेल्सी रॉड्रिगस विशेषरान नी मेनिस्कस टेर कंप्लीट हील जावचे पासून तसेच परगावांची विजा अप्रूव्ह जावचे पासून लीना रॉड्रिगस सुमेजता समर्पण दिव्या त्याच्या गव्हाचे पार्किन्सन्स पिडेतान कंप्लीटली जेजू आपणोदी. विनीता डिक्रूस, मॅकफिल, आल्स्टन, लिझी, आंड्रे डिसोजा, अवेजन मस्करेनस, एमर्सियाना कॉस्टा, जुलियट डिसोजाची सिव्हिल आयडी यांच्या पासून कबड्डीची प्रॉपर्टीचे सेटलमेंट जावचे पासून डेरिल म्हणल्या बाबा काम मेळचे पासून नीमा डिसोजा, मॅक्लिना ब्रेगॅन्झा विशेष तिच्या भुरग्यापासून मागून असा बरें काम मेळचे पासून लिली फुर्टाडो विशेष समर्पण दिव्या. हर एक तराची एलर्जी तापातान सुखा मेळच्या पासून तुझ्या दुवेक विशेष कोणाक स्किन एलर्जी असा स्किन तोपल्या परी जाता इच्छिंग असा जेजू या घडये स्पर्श करनासा. योवानी याकूब या भयणीक विशेष सुमेशता समर्पण दिव्या. माताच्या केसांत पायशना संक्षपर्यंत कुठच्या हर एक क्षणी जेजूच्या अमल रगत वाढवणे
हे भुरग्याक कोंकणी येना, आमी उलयता कितें म्हूण समजना जाल्यार ते हर एका दिसा ह्या मग्नाक जॉयन जाता. कालचे दिसा त्या भयणीन टेस्टामनी धाडल्या, पूण तामिळान धाडल्या. ह्या देखून हांवें आज शेअर करूना. तिका पांयाची दूख आसली, पांयाची की पेंगटाची कोणा दूख आसली, तें टेस्टामनी दिल्या कंप्लीटली गूण जाल्या म्हणून. ह्या देखून देवाक ती हरकत दिता आसा. विशेष जाल्यार समर्पण दिवया. असेन्सा डायस म्हळ्यार भयणीक समर्पण दिवया. स्वामी ताका स्पर्श करून दी. मरिया फेरिस विशेष जाल्यार समर्पण दिवया. इन्फ्लमेशन, थ्रोट इन्फ्लमेशन, सायनसायटीस, मायग्रेन आनी थापातां सुटका मेळचे पासून बेटी क्रास्ता ह्या भयणीक समर्पण दिवया. भुरग्यांक समर्पण दिवया. लेतिशा डिसोजा विशेष त्या भयणीक रायस्टन म्हळ्यार भुरग्याक समर्पण दिवया. समर्पण दिवया. विशेष तरान रीना म्हळ्यार भयणीचे सगळ्या गरजो समर्पण दिवया. लविना जॅकलिन डिसोजा आज ह्या भयणीचो बर्थडे. विशेष तरान आज स्वामी ताचेर आशीर्वाद देखून दी. हे कुटुंब बेसावाने भरून विलिशा सांगतुस आज मागून आसा. विशेष तरान किडनी समस्येंत सुटका मेळचे पासून प्रोटीन डिस्चार्ज स्टॉप जावचे पासून क्रिएटिन लेवल नॉर्मल जावचे पासून समजता भेटून दिवया त्या भयणी. समर्पण दिवया. विशेष तरान डोरिस लोबो समर्पण दिवया. यालेनी एक भयण प्रेग्नेंट आसा. मागया त्या गर्भात आसले भुरगे पवित्रत्म्यान भरच्या पासून मागया. कितले जाणांक ह्या घडी आमच्या मागण्याची गरज आसा. कितले पिडेस्त आसात. लिनाबाईचे पायांचो गाय कंप्लीटली गुण जावचे पासून सगळी दूख जेसूच्या क्रुसामळा वचून पडली. क्रिस्टल म्हळ्यार भयणीची दोगा भुरगे समाजात समर्पण दिया. एक दोन महिन्याचे भुरगे वेजिंग इश्यूज कितें की विंगड टायपाचे पिडा ती समाजात भेटून दिवया. स्वामी त्या भुरग्याक स्पर्श करून दी. ताच्या कुडीच्या विश्वाविश्वान जेजूचे भोव पवित्र अमल रगत वाळून येवं दी. ताचे वेजिंग इश्यूज कंप्लीटली जेजूच्या क्रुसामळा वचून पडू दी. जेजूच्या नावान जेजूच्या भयान ते भुरगे कंप्लीटली गुण जावं दी. कितले कुटुंबान समाधान ना. कितले कुटुंबा विंगड इंटेन्शन पासून विशेष आजारी जोडी वेगळी जाते आसा. डायवोर्स एप्लाय जातात. डायवोर्स जाला जेजूच्या नावान ते सगळे डायवोर्साचे एप्लिकेशना जे डायवोर्साचे सगळे प्रोसिजर कॅन्सल जावं दी. जोडी सांगता येवं दी म्हणून विशेष मागया. डॅनियला डेल्माक विशेष सोम्याचे समर्पण दिवया. पवित्रत्म्याचे जाणवाईन देव ताका बरो दी. दोन्ही हात आमचे वयर बारया. सांगता म्हणून विशेष आमच्याकडे कितले मागोवंक सांगला त्या हर एकला समर्पण देऊन सांगता म्हणून मागया. सांगता म्हणून उत्तर सांगता म्हणून रिपीट करूया. Deuteronomy 28:3-6 आशीर्वादित जातलो तो शहाणा. आशीर्वादित जातलो तो दामान. आशीर्वादित जातले तुझ्या कुडीचे फळ. तुझ्या शेतांतले पीक. तुझ्या गर्वाक वस्त्राची वस्त्र. तुझ्या हिडाची बकऱ्या पिलां. आशीर्वादित जातले तुझे दाले आणि तुझे पीठ मळपाचे आयदान. आशीर्वादित तू भितर सरतना. आशीर्वादित तू भायर सरतना. Deuteronomy 28:3-6 आशीर्वादित जातलो तो शहर. आशीर्वादित जातलो तो गावात. आशीर्वादित जातले तुझे कुडीचे तुझ्या शेतांतले पीक. तुझ्या गर्वाक वस्त्राची वस्त्र. तुझ्या हिडाची बकऱ्या पिलां. आशीर्वादित जातले तुझे दाले. आशीर्वादित तुझे पीठ मळपाचे आयदान. आशीर्वादित तू भितर सरतना. आशीर्वादित तू भायर सरतना.
Deuteronomy 28:36 28:36 आशीर्वादी जातलोय तो शहरात आशीर्वादी जातलोय तो गावात आशीर्वादी जातले तुझ्या कुडीचे फळ शेतांतले तुझ्या गर्भपसराची वासरा हिडाची बकरापिला आशीर्वादी जातले तुझे दाले आणि तुझे पेट मळपाचे आयदान आशीर्वादी तो भाई सरताना नमान मरिये कुरपेन बरले सुमदियो सुबैसा श्रियामी तर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजो भगवती मरिये देवाची माया आम्हा पापियांका विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. दुनी हातांशी वैर पर्या विशेष आणि कुवेच्या सगळे राष्ट्र सोम्याच्या समर्पण दिव्या या दिसांनी तई हांगा चेकिंग चालून आसा सुभार जणांक धरण डिपोर्ट करते आसात सुभार जणांची विजा कॅन्सल जाल्या या दिसांनी कितलेच जणां कुवेटाक अप्लाय केले ताची विजा रिजेक्ट जाल्या कितल्या कंपनीची विजा ब्लॉक केल्यात विशेष सोम्याच्या समर्पण दिव्या माग्या आज सगळे उक्ते जावचे पासून कितल्या जणांचो फुडार आज बंद जाते आसा जेजूच्या नावान उक्ते जावन कॅनडा सोम्याच्या समर्पण दिव्या हांगासो प्राईम मिनिस्टर मार्क कार्नी सोम्याच्या समर्पण दिव्या सगळे पार्लिमेंट सगळे गव्हर्नमेंट सगळे पॉलिसी मेकर्स सगळे मेयर्स सगळे ऑपोजिशन पार्टी सोम्याच्या समर्पण दिव्या माग्या विशेष अस्थिर असले गव्हर्नमेंट स्टील जावचे पासून माग्या गव्हर्न करून बरं गव्हर्नन्सच्या देण्यान पवित्र आत्म तांकां बरों दी सगळे संगत म्हणून घट्ट जाल्यान स्तुती कर माग्या हालेलुया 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 रिया शिराला बरादी बरशिरा बरादी गिरा बरादी बरशिराला बरा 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 हालेलुया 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 रिया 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 हालेलुया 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 मरिया पेंटिस Reina, Diana, Gianni, Vijay, Joyce, Michael, Lina D'Souza, Lina Melvin, Sharon, Sonal, Teresa, Arun, Vaz, Daryl, Divya, Ronnie, Dominic, Jerry, Hilda, Genesia, Jishal, Cinderella, James, Juliet Barreto, Juliet, Stephanie, Jason, Stephen, Jyoti, Nelson, Larissa, Lidwin, Valeria, Sonal, Audley, Henry, Margaret, Kristen, Milburn, Maria, Nancy, Pradeep, Minesis, Pratista, Praveen, John, Priya, Anil, Agnello, Rina, Arun, Teresa, Kashmir, Rina, Algar, Gilbert, Rita D'Souza, Savita, Anil, Gloria, Cyril Lobo, Tara, Vanda, Rocky, Renvik, Vinisha, Santos, विशेष हर एक लांग देवा तुझ्या समर्पिता याने कितले जण मागून असतात लेनी वेगस शार्लेट डे सोजा लाविटा जाविटा आणि कितले जण मागून असतात देवा हर एक लांग आशीर्वाद घाल दैविक सत्यंबर आईच्या या मंगळाच्या दिवसात तुझं मोग अनुभव करून कृपा लाभय आज हर एकल्याच्या आकांतान तू त्यांच्या लागी तू त्यांची संगत असलो अनुभव तांका तू फावक जरामाया 29:13-14 ताणी तू का स्वतःना त्यांच्या संगत आसाय तो अनुभव तांका हर एकल्या फावक बाहेर भी तेरवेता त्यांच्या संगत राहून तांका राखणी संभाळ आज कितीही काम करताना सारखे मार्गदर्शन तांका मिळून दी जेजूच्या पवित्र बळवून नावान मागता आमीन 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 नमान मरिये कुरपेन भरले समुद्र सुबैसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवती मरिये देवाची माया आम्हा पापियांका विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. Maria Pereira, Silvia मुळे विशेष राहणं कितल्या लास्ट स्टेज कॅन्सर असतात सोम्या त्या बाबडीची काकुळट करणं मान मरिये कृपेन भरले समुद्र सुबैसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवती मरिये देवाची माया आम्हा पापियांका विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. तुम्ही सर सांता भक्तांना आंज बडवणं सेंट मायकल सेंट राफाएल सेंट गब्रियल आमच्या पुस्तक विनंती करा नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुबैसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवती मरिये देवाची माया आम्हा पापियांका विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. विशेष राहण आज मंगळवार दीस आज विशेष राहण तुमका कोणाकी टेस्टामनी धाडूंक आसात पिटिशनां धाडूंक आसात या कोणाकी झूमाचे लिंक जावंक आसा तुम्ही 9900332411 9900332411 या नंबराक
तुम्ही दान देऊयात आणि तसेच हर एका दिसा सांजेर आमची इंटरसेशन आसा 7:30 तावन 8:30 कुवेटचो टाइम, इंडियाचो टाइम 10 तावन 11 वरां राती. तुम्ही सगळ्यातले जाणां कितले जाणांक तुमकां जाता तुम्ही जॉईन जाया. आमी सांगाता म्हणून माग्या सगळ्या संवसाराच्या गरजां पासत माग्या. तसेच या ब्रेसराची विशेष मंडळ मागण्या जमत आसा हॉली फॅमिली हॉलांत विशेष या मागण्या जमत पासत मागा. तसेच तुम्ही कोण युट्यूबाचेर आसात आमचे चॅनल सबस्क्राईब करून जाल्यार सबस्क्राईब करा आणि हेरांक तुम्ही धडा शनिवाराचे ब्रदर फ्रांसिस लोबसचे टॉक तुम्ही कोणे ऐकूंक सुरू करो ना. स्टार्टिंग जावन तुम्ही ऐका. जेजूच्या अमोलिक रक्ताच्या पदविषयात भारी बरे टॉक त्यांनी दिल्यात. ऐका आणि हेरांक सांगता तुम्ही शेअर करा. देव तुमकां हर एकल्या आशीर्वादांनी बेसावाने कृपेन बरें. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. चलो The Lord